जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन अपन सगाई के वीडियो ला अपलोड करत हन। हाँ, बहुत मजा आने वाला है। ज्यादा कमेंट आत रहिस हे कि आप मन जब दूसर दूसर के हमन सगाई वीडियो अपलोड करेन, तेला इतना पसंद करे हो, तो ये वाले वीडियो ला तो बहुत ज्यादा प्यार और मया दुलार देहू। फटाफट से लाइक कर देना अभी से ही। 2000 लाइक होना चाहिए। काबर कि 5.5 साल या 5.75 साल पहले के वीडियो हरे, जेन ला बहुत खोज खाज के हमन आप मन के साथ शेयर करत हन, वॉइस ओवर रही वीडियो में। तो चलो आप मन वीडियो ला एंजॉय करो और लाइक करके बताना यार कैसे लगे तेन ला, ठीक है? चलो शुरू करते हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। थंबनेल और टाइटल ला देख के आप मन जान डले हो कि ये कौन सा वीडियो हरे। तो चलो फिर आज सगाई के वीडियो ला आप मन तक पहुंचाथन और पूरा वीडियो ला लास्ट तक जरूर देखू। पसंद आई तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। तो चलो यहाँ से फिर स्टार्ट करथन। अउ कोई ला हंसना नहीं है ना, मोर सकल सूरत ला देख के। मोरो ला भाई, काबर कि हमन वो टाइम में एकदम पतली पतला रहे हन, एकदमे। एकदम खतरनाक टाइप के दिखत रहे। अब वो सब दिखथे जी, वैसने शादी के बाद सब बदल जथे। और ये वीडियो ना करीब करीब 5.5 साल से ज्यादा हो गए, ओखर पहली के वीडियो है। हाँ, तो यहाँ पे देखो मोर ससुराल के तरफ से का का सामान गे रिहिस हे, पूरा फल के टोकरी बड़े बड़े, लड्डू के बड़े बड़े 101 ठन लड्डू रहिस हे सगाई के, और खाजा, कुसली। बता तो, मतलब गांव में इतना देखनी हो गई रहिस हे कि राजा महाराजा घर जावत हे रोशनी, ऐसे काहे सब तालाब में नहाए जावत हे, उन बतावत। राजा महाराजा घर तो आगे जी। हाँ, राजा घर ये हमर पुराना घर है। ये पुराना घर है, यहाँ पे सब गाड़ी में बैठे बर तैयार हो गए रहिस हे। के गाड़ी गे रहो जी? हैं? के गाड़ी? ओतेक तो याद नहीं है यार, एक ठन गाड़ी पूरा, मतलब देना लेने वाले सब सामान रहिस हे, जितना यहाँ ससुराल से गे रहिस हे मोर मायके, साड़ी वाड़ी सब झन बर ले गे रहिस, पूरा फैमिली बर, है ना। तो यहाँ पे सब कोई गाड़ी में बैठा रहे थे। और मम्मी वो टाइम बहुत सुंदर दिखत रहिस हे। आप मन भी कमेंट करके बताओ। व्हाइट कलर के शर्ट पहने रहे, पता है? वहाँ जाके कैसे बदल लेते? चेंज कर ले यार, पता नहीं मोर बुद्धि नाश हो गई, का हो गई, वहाँ जाके एमा कितना सुंदर दिखत रहिस हे। और वो पता है, वो शर्ट ला बाद में चूहा काट दिस ते नहीं पहने तहन। ये पहुंच गए बरहापुर। बरहापुर, तो यहाँ पे बाजार चौक के पास सब इकट्ठा हो रहिस, ओकर बाद सब कोई धीरे धीरे चलते हुए आवत हे हमर घर की तरफ। पूरा बराती है। बराती हरे मन हा। सगाई बरात जी। हाँ, बराते से तो किथे का सगाई बरात। तोर घर में धावा बोल दे रहे। ओकर बाद ना यहाँ पे मैं हा निकले रहे हूँ स्वागत के लिए। सबसे पहली तो दूल्हा के ये हरे मोर ससुराल। ससुराल वाले मन के सब लड्डू वड्डू लाए रहिथे ना, ओकर मन के पैर धुलाथे, पूजा पाठ होथे, तो वही सब होवत हे। बिचारी मन के मुंह कान ला कैसे करत ज्योति कैसे करत, एकदम सिर दर्द देत रहिस हे। वजन के मारे बिचारी मन इतना चिल्लावत रहिस हे, कितना भारी है, कितना भारी है। ये मोर ससुर जी। हाँ, बड़े पापा मन, सब कोई, मामा मन ससुर पैर धुलात रहिस हे सब्बो झन के। ज्योति कैसे करत हे यहाँ पे, आगे दूल्हे राजा। देख ना कौन सा सड़ा रे यार, का मेरे वीडियो वाले गोली मार देते, ऐसे लगत ओतका टाइम ना ते हम पता नहीं का हो मूड होइस तो कैसे बदल ले, सब कोट भी नहीं पहने रहे। पतला दुबला दिखत हूँ, शर्ट नहीं। यहाँ पे मैं आ गया हूँ स्वागत के लिए अपन पति देव के, है ना। तो हार वार डाले, वैसने स्वागत रहिस हे जगह, फिर बाद में वो अच्छे से स्वागत करे। मैं ये चीज ला ना पहली बार देखे हूँ, पता है, मतलब कि बाहर में निकल के इसे टाइप के हार उर डलवाथे कि मैं थर्रा गे रहूँ, कैसे आवत ददा है कि। पहली बार तो किए हैं तो। सही, मतलब घर ले निकालथे लड़की ला, वो हार उर शादी में जैसे होता है ना, वैसी टाइप का। हाँ, वो नहीं समय के लिए हैं ये। 5.5 साल, 6 साल पहले बहुत, मतलब, अब मैं उतना ज्यादा शादी वादी में जात भी नहीं रहे हूँ ना। पापा करत अपन दामाद जी के स्वागत। ये मोर भाई हरे, टिंकू भी वो टाइम एकदम पतला दुबला रहिस। ये मला दोनों झन ला भाई जैसे देख रहे हैं, कैसे दिखत हे तेन ला। सब कोई पतली पतला रहेन एकदम। दादी छेक ले रहिस मोला। हाँ, वो दादी हरे, ये हमर सहेली के दादा हरे। मोला स्वागत मत कर, सगा मन के पहली कर कहा तो। यहाँ पे अब लेडीज मन के स्वागत, मोर मम्मी, बड़ी मम्मी, चाची वाची सब कोई मिल के करिस हे अंदर में। लेडीज मन के पैर नहीं धुलाए ना जी सगाई में, जितना लड्डू वड्डू बोहे रहिथे लड़का मन के। जानकारी नहीं है भैया, धोआथे भी, लेकिन एक्सपर्ट से सलाह ले पड़ी। धोआथे भी। फूल हार माला पहने से तेन ला जाना था। और पापा जी ले देखो, यहाँ पे पूरा नेता बन गए रहिस हे, हार ला निकाले के मौका च नहीं मिलत रहिस ओला। इतना सब झन हार डाले रहिस हे, वहाँ देव डालते छे। ये मोर बड़े पापा है, सबसे बड़े वाले। बहुत मजा आ रहिस का वो दिन। अब यहाँ पे एंट्री कर चुके हैं, अब नाश्ता पानी वगैरह होथे। शादी से ज्यादा ना सगाई में मजा आ रहिस। ओकरे एते का कहा नहीं करन, ऐसे कहा है ना, शादी के टाइम कर ले, वैसे ही टाइम बची की के, पैसा बची की नहीं, टाइम बची की के। लेकिन मोला ना, मैं शादी से ज्यादा सगाई अच्छा लगथे, क्योंकि मैं एकदम जिद में अड़े रही हूँ, है ना। हाँ। और यहाँ पे देखो मैं कैसे दिखत हूँ एकदम। वही टाइम ना मोर ये नाक के पास कुछ हो गए रहिस हे, दे मेरन। तो ठीक भी नहीं होइस पापा मन के पूजा पाठ, बरहापुर के महाराज। पापा मन के पूजा पाठ में जिंदगी भर नहीं भुला। पूजा होइस हे, समधी पूजा एकदम टाइम तक, जितना देर सगाई में नहीं लगिस, ओखर से ज्यादा समधी भेंट में लगिस हे। पूजा पाठ होवत हे यहाँ पे, बाड़ी में रखे रहेन कार्यक्रम ला, हमर घर में बाड़ी हे। बड़े पापा, मामा जी, गुड्डी बुआ, गुड्डी बुआ, दादी, बड़ी मम्मी, सब झन बैठे हे। बिल्कुल निजी निजी रिश्तेदार ला लेगे रहेन। ज्यादा आदमी नहीं लेगे रहेन, तुम्हर तरफ ज्यादा लोड मत पड़े कहिके। हाँ, ठीक कहाथस जी। सही तो। जतका रिश्तेदार हे ततका ल तो लेगबे, कम रही त कम ला लेगबे, ज्यादा रही त ज्यादा लेगबे। हाँ, तो हमर रिश्तेदार के कमी थोड़ी हे। त ये हरे ईशु, ये मन मोर फ्रेंड हरे, स्कूल कॉलेज फ्रेंड बचपन के। एमा सबो झन के शादी होगे, राखी के छोड़। कोनो मोर संग बोले नहीं तो फ्रेंड मन। त सबके शादी होगे, तोर संग कहाँ बोले जाही? एदे चाचा हरे, रहितिस उहाँ त बोलतिस। वो समय नहीं हो रहिस शादी जब हमर होइस त। हाँ, नहीं, मोर जिगरी यार वाले पहली धनंजय। हाँ, तो यहाँ पे पूजा पाठ चलतेच हे, बेचारा बोर होवत हे, कतका बेर ले पूजा करही कहात हे। अस्कट। पापा मन के पूजा पाठ अतका देर ले काबर कराथे कि, अरे भैया, तो सगाई करना है, लड़का लड़की करना है, लड़का लड़की कराओ ना यार, पापा मन ला परेशान करे। समधी मन के मान सम्मान ही कर होथे ना, मतलब कतका रिश्तेदारी मान सम्मान होथे, ठीक है, लेकिन वो पंडित ना कुछ ज्यादा ही परेशान कर दे रहिस। अब एकदम एक एक करके समधी भेंट होही, देखबे, पूरा पूरा लाइन लगे रहिस हे, सब कोई बोरिया गे रहिस हे। और वाकई में ये वाले जो ये नियम है ना, वो झंझट भी लगथे। अब आने वाले आजकल के जनरेशन ला लगथे। फ्यूचर में थोड़ा चेंज हो जाही कहिथंव। सब फोटो वोटो मस्त खिंचाइस। यही पान के पत्ता में ना तेल हल्दी चढ़थे जी, तोला याद है? ए नारियल ला पकड़े रहिथन, तेल हल्दी चढ़थे ततका बेर। वो तो याद नहीं है मोला। वही तो नारियल ला, मतलब ससुराल के में पकड़थन, तैं अपन ससुराल के हमन ला धराना चाहिए ना, पापा मन ला धराए का मतलब? पापा मन करथे, ओदे मेरन का कुसंभा पानी कथे, तेल ला पियाथे, एक दूसरा ल गुड़ पानी पियाथे। मोला समझ में नहीं आइस ओ दिन हमन सगाई करेन कि पापा मन सगाई करेन। एकदम सब कोई हंसत हे, कतका देरी हो गइस कहिके। सही भाई, एकदम टाइम लगा दे रहिस हे। मैं कब से तैयार होके वेट करत रहे हूँ, कतका देर बुलाही पंडित ह कहिके। ईशु क्यूट लगत हे समय जी, मतलब अब करीब करीब 6 साल हो गए, तो उस समय ना इतना ज्यादा ये सब नहीं रहिस हे। हमर मन के सगाई है ना 29 नवंबर को। सोशल मीडिया के उतना ज्यादा जमाना भी नहीं रहिस हे, उतना ज्यादा कोई मेकअप उकअप भी नहीं करत रहिस हे। ओकर बाद भी देख, सब झन मतलब ठीक ठाक दिखत हे। आजकल मेकअप वाले मन मेकअप करत हन कि कुछ ज्यादा ये कर देथे। हाँ, फिल्टर भी नहीं लगे रहिस ओ टाइम के कैमरा मन में। अब तो फिल्टर आ गए एक से एक। लड्डू देखो, कितना बड़े बड़े लड्डू हैं, लड्डू में सिक्का भी डले रहिथे। तो यहाँ पे मैं हो गई रेडी शेडी, ससुराल के तरफ के साड़ी वाड़ी पहन के सब चीज। देख ना, वो टाइम के वीडियो एडिटर ला देख ना, क्या ओला पुरस्कार देना चाहिए बुला के भाई। पद्मश्री से सम्मानित करो ओला, छत्तीसगढ़ के बेस्ट एडिटर। तो यहाँ पे का फिल्टर लगाए, का करे भगवान जाने। फिल्टर कहाँ लगाए जी, एको कन? अरे का फूल वूल, फ्लावर उवर इतनी घुमात, फोटो लो तू घुमात, अरे वो कोई एडिटिंग है? तो यहाँ पे अब हमर मन के पूजा पार्टी स्टार्ट हो गई। गौरी गणेश बस के पूजा करथे दूल्हा दुल्हन मन, ओकर बाद रिंग सेरेमनी होथे। मैं कैसे दिखत हूँ एकदम अपन आप ला देख के? ते हम मोर डहार इशारा मत कर, मैं कैसे दिखत हूँ? ते बने दिखत हस, पतला दुबला बस आवस। देखे, मैं फिर सगाई लिख के वीडियो छोटे कर दिस। नानचिक मोबाइल में देखबे तो अउ नानक दिखी। रिंग के तो कम से कम अरे दुनिया जानत भाई, अंगूठी पहनात तो सगाई होवत कि गोल लिखे का जरूरत हो, बड़े स्क्रीन में रखना चाहिए। वो टाइम ना हमर मन के रिंग थोड़ा थोड़ा ढीला हो गइस, नाप से ले रहे तब बहुत दुबरा गे रहे ना जी सगाई टाइम। ये नियम मोला बहुत गलत लगा, बहुत घटिया नियम। हाँ ना यार, देख ना, ये बंद होना चाहिए। उठाइस तो हम ये बंद होना चाहिए। देखबे मैं एक के बार में डालूं। हाँ, मतलब उठा के जबरदस्ती, मतलब भाई अपन इच्छा से शादी सगाई करत हो तो हार ला प्रेम से डालो। ये जितना ये सब जेन मसमोटी करथे ना, इखरे मन के शादी बर बिहाव ना ठीक से टिके नहीं। तो कहना का चाहत नहीं, हमर टिक गे, वो बात अलग है। जेन उठाथे तेखर, ते जेला उठाथे तेखर। मोला उठाई जरूर, लेकिन मोर इच्छा नहीं रहिस। हाँ, अब मोला नहीं उठाए रहिस शादी के टाइम, लेकिन तुहीच ला पहली उठाई शादी के टाइम भी। अब यहाँ पे केक वेक रिश्तेदार मन नहीं माने। हम। क्या बात। ये वाला अच्छा लगथे ना, अनारदाना। यहाँ पे केक अब अपन तरफ से जतका हो सकिस ओतका करेन जी, गरीब आदमी। कतेक ला करबे। अब आजकल बड़े बड़े आदमी मन के शादी सगाई होवत तो मन अपन हिसाब से करथे भाई। हमन ओ समय उतना ज्यादा मतलब रहन ठीक रहे हन, ऐसे नहीं कि एकदम ये रहे। हो वही सगाई इतना देखनी हो गई रहिसे गांव में। आज भी ऐसन टाइप के सगाई मतलब हमन अपन परिवार उरवार में नहीं देखे हन। वहाँ भी लड़की तरफ से, मतलब मोर मायके के तरफ से भी ऐसन सगाई कभी नहीं हो रहिसे, और इधर के मन भी बोलत रहिस कि ऐसन टाइप के कोई लेगे नहीं है ऐसी। वाकई में अभी तक कोई नहीं लेगे, हतका सामान लेगे रहिस मोर सगाई में एकदम। वो सामान वाला का करे? पहिनत हों जी अभी। कुछ कुछ सामान में रखा है। अभी भी 6 साल तक टिके। ता, अउ ये ह ना मोला गिफ्ट में सोना कान के दे रिहिस सगाई में, एकदम सुंदर हे। वो समय भारी ट्रेंड चले रहिस, मोबाइल देना है, मोबाइल इसे। लेकिन ना मोबाइल देना करके ट्रेंड चले रहिस, तो मोबाइल तो मोर पास रहिस हे ऑलरेडी। तो ये बोलथे कि मोबाइल वोबाइल नहीं देंव मैं ह, कुछ अच्छा चीज़ देथंव जेला शादी के बाद भी यूज़ कर सकत हे कहिके। और बताए नहीं रहिस भाई, सरप्राइज रहिस हे। तो यहाँ पे मोर भाई भी गिफ्ट देवत हे। एक गिफ्ट दे वाले हे ना, पता ही नहीं चलत कि कोन ला गिफ्ट देवत हे। ऐसे का? ये सन्नी। यहाँ पे फोटो शूट चलत हे, फोटो शूट और गिफ्ट भी देत रहिस हे। मम्मी पापा मन ना पूरा मोर पांचों मम्मी पापा बर, मतलब मम्मी पापा, बड़ी मम्मी, बड़े पापा, चाची चाचा, सब्बो झन बर, दादी नानी सब झन बर लेगे रहिस हे साड़ी अउ पैंट शर्ट। अउ मोर बहिनी मन बर तक लेगे रहिस हे। दे मोर दीदी संजू दीदी अभी कुछ दिन पहले आए रहिस हे, मोर बहन निक्की। ये सबो गिफ्ट ला हमन दे हन, तोर फैमिली तरफ के ला। हाँ। वीडियो में देख कैसे लगत, वो हाँ, मन देवत वही हमन। वो फोटो के सेती जी, फोटो भी खिंचात रहिस ना, तेखर सेती वैसे ही लगत हे। सन्नी देख बहुत शिकायत करथे मोर बे, बिट्टू। बिट्टू अउ सन्नी मन इतना छोटे छोटे रहिस, तमन्ना देखो संगवारी हो। तमन्ना इतना क्यूट दिखत रहिस, नानचुन रहिस एकदम। दादी और मम्मी भी मस्त दिखत हे। दादी और मम्मी माँ बेटी असन दिखत हे एकदम सेम टू सेम। बुआ साइड में। हाँ, ये हरे हमर पूरा कंप्लीट फैमिली। बुआ, इधर चाची चाचा खड़े हे ये कोना में। बने पाँव पर बेटा, झुक के पर। मोला कहाँ दोष? तो झुक के परे हो। संगवारी हो, हमन ह ना सगाई में ना खाना पीना ला एखर सेती बैठारे वाले तमन्ना देख ना, तमन्ना कतकी बड़ दिखा। त एकदम क्यूट दिखा तमन्ना। मामी, छोटे मामी नहीं गे रहिस हे, बड़े मामी बस गे रहिस हे। मम्मी फ्रेंड हरे, पूरा फ्रेंड ग्रुप हरे। सब झन सहेली, ए मन ह कॉलोनी वाले दादी दादा के पूरा विद फैमिली हरे। छुनछुन भाई मन ला देख ना कितना छोटे हे। प्रिंसू, छुनछुन तो रानी गोदी में खेलत रहे, सोई मोर से। वाह, गोदी में खेले। अतेक बड़ा हो गइस तो शादी में दूल्हा बने रहिस, पता है? ऐसे का? ए मन पूरा रिलेटिव हरे। आप मन ह तो बीच बीच में कभी कभी वीडियो डालथन तो देख ही डरे हवो शादी में तक। ज्योति, मनीषा, ए गुड्डी बुआ, फूफा, सब्बो झन एक एक करके। प्रिंसू भी हे साइड में, नहीं दिखिस। ये मम्मी सहेली हे। ये मोर भाई के दोस्त मन हरे, सब्बो लड़का मन ह। बेचारा मन पूरा सगाई संभाले रहिस हे, हेल्प करे रहिस, हेल्प करे रहिस, हाँ। पातर दुबर। टिंकू भले मोर से छोटे हे, लेकिन वो हमेशा मोर बड़े भाई के जैसे लगथे, काबर कि हमेशा वो ह संभाले रहिस ना, शादी भी, सगाई भी, काम में मतलब एकदम फोकस रहिथे ओकर। ये हरे मोर ननद पूजा, ओकर छोटे से बेबी होय रहिस ना, साल 1.5 साल के रहिस का। ए मन पूरा बुआ हरे, ए मन सेल्फी लेवत हे एकर साली साला मन ह। काला बताबे। एकदम डर लगत रहिस संगवारी हो, मोला एकदम घबराहट लगे, अउ ये एकदम टुरबुर टुरबुर का का बोलत रहे, अउ मोला एकदम शरम लगे सबके सामने में बोले बर। फोटो खिंचाना मतलब। ए मन पूरा एकर दोस्त ग्रुप हरे। खड़े खड़े, खड़े खड़े एके जगह एकदम हे लग जथे ना। फोटो शूट में बैठे के मौका ही नहीं मिलत। जैसे मोर बहिनी मन कहात हे कि दीदी ते ह जीजू ल गुलाब दे, इसे कहात हे। मोला यादो नहीं है। भैया भाभी हरे मन ह, एमन मोर जेठानी हरे, अउ ये जो पिंक साड़ी वो दीदी अभी आए रिहिस, कल्याणी दीदी, वो हरे। सब कोई चेंज हो गए, सब कोई, कोई पहली जैसे नहीं है, काबर कि 5, 5.5 साल अब हम ही मन पहली जैसे नहीं है। ये दे गिफ्ट हरे एकर, एकदम मस्त रहिस कान के। ए दादा हरे, दादी। खाना खाए बर बैठ गए खाए पिए टाइम आ गए। अरे यार, मैं खतरनाक टाइप के मेर खावत रहूं, मोर वीडियो ले हुई ना तो मैं डिलीट करवा दूं, बता दूं। खाए पिए टाइम आ गए। अब सगाई में सबके पैर छुए लगथे कि नहीं, इसने बैठारे वाले सिस्टम रखे रहिस हे। लेकिन नहीं हो पाइस, काबर सब कोई तो वही मेर जा जा फोटो तो खिंचा लिस। तो पाँव पर नहीं गए जी? नहीं निकालिस ना, मैं तो तो पैसा नहीं मिलिस जी? कहाँ पैसा मिलिस हमला, एको पैसा नहीं मिलिस। कतका चाहिए बता। मजाक करत हूँ, लड़की मन पाँव परे जाथे, बिकट पैसा झोंकथे भैया। मजाक करत हूँ, नहीं तो ये नियम तो रहिथेच ना, अब भले नहीं है, हम नहीं, हमर समाज में आज भी है, मतलब पैर परे बर निकलथे अब रिसेप्शन दे देथे ना, तो वहीं पे स्टेज में जा जा के दे देथे। तो मोला भी तो लगभग अब वीडियो एंड हो चुके हैं, हाँ, है ना, खाना पीना होही। बस आप मन ला ये सगाई के वीडियो कैसे लगिस? तो देखो, एक चीज मैं लास्ट में बोलना चाहूँ कि वीडियो के टाइटल और थंबनेल ला देख करके आप मन जो जज करत हो ना कि आप मन एक्स्ट्रा दिखावा करत हो या कुछ भी, एमा ऐसे एक्स्ट्रा का है, ये का है, वो का है, तो हमन वीडियो में ज्यादा कुछ बोलन नहीं, केवल टाइटल थंबनेल ला कभी कभी थोड़ा सा लिखे ल पड़थे। काबर कि हाँ, थोड़ा से काबर वो अट्रैक्टिव, हमर भाषा में ओला थोड़ा सा क्लिक बेटिंग बोले जाथे, वो चीज करना जरूरी रहिथे। तो ओला प्लीज आप मन निगेटिव मत ले करो, आप मन से हाथ जोड़ के विनती है, एखर से नहीं, आप मन से। वहीं आ गए सामने में। सामने में ही आ गए। आशीर्वाद देवत हो, देख दोनों हाथ से। आशीर्वाद नहीं देता, मेहंदी ल दिखा दस अपन। कैसे जी, मोर मेहंदी रचेच नहीं रही, शादी में भी, सगाई में भी। तैं मोर से प्यार नहीं करत ना, तेकर से। हाँ, तैं ह मोर से प्यार नहीं करत। ऐसे कहा? तैं उल्टा बोलत हस। ये तो मोर आ गया रे यार, काटो यार। खाना खा ल बैठे। धनंजय देख ना कैसे दिखत हे, हीरो बरोबर दिखत हे। चलो बस, तो फिर आज के वीडियो ल यहीं तक समाप्त करथन, है ना? हो गया, अब चल देन हमन बर बिहाव करके, सगाई करके। बाय। Bye. Thanks for watching. Video like जरूर करहू संगवारी हो।